जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। लगातार बारिश ले जनजीवन अस्त व्यस्त, करुआडीह पुल के ऊपर ले पानी, सड़क मार्ग क्षतिग्रस्त। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के विकासखंड जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत करुआडीह म बने पुल के ऊपर ले कई फीट पानी बहत हे। आप मन देख सकत हवा कि पुल के ऊपर ले पानी बहे के बाद ले सड़क के किनारे ले कोन तरह ले पानी जावत हे, फेर आवागमन म भारी परेशानी होवत हे। कई स्कूल बस पार नइ होए हे, कचंदा म पढ़ने वाला लइका मन स्कूल तक नइ गए हे अउ हर साल ई हाल रहिथे, काबर कि पुल के ऊंचाई कम हे, तभो ले पुल के ऊपर पानी बहे के दशा म लोगन मन अपन जान जोखिम म डाल के पुल पार करत नजर आवत हे। कोनो अनहोनी होही त जवाबदार आखिर कोन रही? अउ मीडिया के आघू ग्रामीण मन का कहिन हे? नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज म आप जम्मो झन के स्वागत हे। अभी के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत करुआडीह के ये जो पुल हवय, ओमा हमन पहुंचे हवन संगवारी हो। तो आप पानी गिरे के कारण से ये पुल के ऊपर से पानी बहत हवय, एला आप मन देख सकत हवा कि पानी जो बहत हवय पुल के ऊपर ले, ये जो पुल बने हवय, ओला पुल ला नीचे बना दिए गए हे, जेकर कारण से हर साल एमा अवइया जवइया लोगन मन ला भारी परेशानी होथे। तो आप मन देख सकत हवा, अभी के समय म पानी बहत हवय। एकर पहिली एमा कई ठा आज के डेट म स्कूली बस जो नहकत रहिस हवय, यहाँ के गांव के पढ़ुइया मन जो जाथे, वो ह एमा से आर पार नहीं हो पाए। और कई झन स्कूली छात्र छात्रा मन भी एमा पानी बहे के कारण से नहीं गए हे। तो ऐसे ही हमन एकर मौका म यहाँ पहुँचे हवन, तो आप मन देख सकत हवा कि पुल के ऊपर ले जेन तरह ले पानी बहत हवय, यह काफी नुकसानदायक हे, काबर कि पुल ह नीचे बने हे, ओकर कारण बहत हे। और ये जो पुल के नीचे म ओवरफ्लो होके यहाँ किनारे से भागत हे, ये सड़क अभी कट के आधा हो गए हे। तो एमा हमर चैनल के माध्यम से आप जम्मो जो दर्शक हवा, ओ मन ले अपील हवय और थोड़ा सावधानी से चलिहा रात बिकाल के जो अवइया जवइया लोगन मन ला, काबर कि ये जोन पुल हवय, वो अभी के डेट म मतलब आधा हो गए हे। हो सकत हे रात तक अगर पानी के माहौल ऐसे रही, तो पुल ह पूरा कट जाही और एमा अवइया जवइया मन ऐसे नॉर्मल से एमा अगर पार होके कोशिश करिहा, तो एमा कोई बड़े घटना घट सकत हे। तो ओ हमर चैनल के माध्यम से आप मन ला अपील हवय कि ये जो सड़क हवय करुआडीह और ये जो कचंदा पहुँच मार्ग जो हवय, एमे पुल बने हे, एमा कोई प्रकार के बड़े घटना घट सकत हे। हालांकि छोटे मतलब रूप हे, तो आप मन देख सकत हो कि अवइया जवइया लोगन मन ला कोन तरह से एमा आत जात हवय। तो आप मन ला हमर चैनल के माध्यम से अपील हवय, तो आप अपन नाम बताहा जी, ओकर बाद में जो पुल के ऊपर से पानी बहत हे, ओला थोड़किन बताहा सर। मोर नाम टिंकू कुमार मनहार हे, मैं करुआडीह के रहोइया हँ। ए ह हर साल के पानी जैसे भी पूरा आथे, त तुरंत इसने होथे, अउ पढ़इया लिखइया मन ला भारी दिक्कत पड़थे। तो का कहना चाह रहे हो सर? हमन सरकार से कहना चाहत हन कि एला नया बनाया जाए, कुछ ऊंचाई करके बनाही त दिक्कत नहीं है। आज के डेट म 100 म 40% लोग मन नहीं गए स्कूल, बच्चा मन, कई झी बच्चा नहीं गए और कई ठा बस भी फिर गए हे आज। और आना जाना जवइया गवइया मन ला भी बहुत दिक्कत पड़त हे। अच्छा, तो वही बात ला मन भी कहिन हवय, गाँव वाला के जो हवय ते मन, कि काबर कि ओला जो सड़क के ऊपर में जो पुल बना हवय, पुल ला एकदम नीचे बना दिए गए हे, जेकर से अवइया जवइया मन ला परेशानी तो होतेच हे, ओकर बाद में सड़क ह कट के एमा नुकसान होथे, कटत हवय। तो एक लइका हवय वो स्कूल, हाँ जी, आपके नाम बताहा, और आज स्कूल काबर नहीं गए बताहा। मेरा नाम पुष्पेंद्र सिंह मनहर है। आज बाढ़ आने के कारण हम लोग स्कूल नहीं गए हैं और रोड पूरा टूट चुके हैं। तो ये भी बात ला कहिन हे यहाँ के जो हवय, काबर कि यहाँ साप्ताहिक बाजार होथे कचंदा म, ओकर बाद म भी यहाँ स्कूल हवय, यहाँ स्वास्थ्य सुविधा भी हे, लेकिन यहाँ पर आवागमन बाधित हो गए हे। तो आप मन देख सकत हवय, एमा कई प्रकार के समस्या हो सकत हे। सीजी, आपके नाम बताहा दो, ओकर बाद में जो आज स्कूल काबर नहीं गया, ओला बताहा। अच्छा, त ईशांत मनहर नाम है मोर। अउ कहाँ पढ़थस अउ कतना पढ़थस? कचंदा नौवीं पढ़था मैं हा। नौवीं पढ़था मैं हा कचंदा में। अच्छा, आज स्कूल काबर नहीं गए? ये नरवा में पानी भरने के कारण मैं स्कूल नहीं जाए पाए। अच्छा, तो का कहना चाहत हस? नरवा में पानी भरे हे अउ आप स्कूल नहीं गया, पढ़ाई भी रुकत हवय, आवागमन में तो लोगन मन ला दिक्कत होते थे, तो का कहना चाहत हव आप? समस्या होथे कि नहीं होथे? समस्या होथे। तो का कहना चाहत हव? एला बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए? बनना चाहिए। होना चाहिए ना? होना चाहिए। काबर कि सड़क हे ते आधा टूट के आ गए हे, आधा टूटे के कगार में हो गए हे, तो एमा आज एमा अगर दिन भर ऐसे पानी चलत रही तो परेशानी तो होही था। होही। तो का कहना चाहत हव ओकर लिए? ये सुधार होना चाहिए एकर बर, जल्द से जल्द। हाँ, तो ये छोटे से बालक के भी वही कहना हवय कि एमा जो आवागमन में जो दिक्कत होत हवय, वो भी सुधार होना चाहिए, ताकि एमा आए जाए में कोई प्रकार के दिक्कत मत होए। आप मन देख सकत हव, अभी एमा दिन भर पानी गिरे हे, तो एमा परेशानी होत हवय। अउ ये तो पानी बहत हे पुल के ऊपर ले, का कुछ कहना चाहत हव? ओकर बाद में आज स्कूल काबर नहीं गए? मेरा नाम पुष्पेंद्र सिंह मनहर है। आज हमारे गांव में करवाडीह में बहुत पानी गिरने के कारण बाढ़ आ गया है और रोड पूरा टूट गया है, इस कारण से हम लोग स्कूल नहीं गए। ये हा कचंदा और करवाडीह के बीच के पुल है, जेमा एमा प्रतिदिन हाईवा भी चलथे, बड़े-बड़े गाड़ी भी चलथे। अउ आज के डेट म पढ़इया बस, कई ठा बस ह फिर गे भी हे, अउ ये कई झी लइका मन स्कूल नहीं गए। हमन ला भारी दिक्कत परत हे एकर वजह से कि सरकार से हमन गुहार लगाथन कि पुल ला तोड़ के नया पुल बनाया जाए। अब फिर भी ये रास्ता बहुत खराब हो गए हे। ये करवाडीह के पुल के ऊपर में जो अवैया जवैया लोगन हे, ओमन से हमन बात कर लेथन कि कौन तरह के परेशानी होथे अउ कहाँ से आथे। सर, आप अपन नाम बताओ, कहाँ से आत हव, कहाँ जात हव, अउ जो पानी जो भरे हे पुल में, आवा जो, का कुछ कहना चाहत सर? हाँ, मैं ग्राम पंचायत ओड़ेकेरा का हूँ और मैं यहाँ करवाडीह जा रहा हूँ और यहाँ बहुत सारा बारिश है, हमें आने जाने में बहुत ही दिक्कत हो रहा है सर। तो क्या कहना चाहेंगे सर, क्योंकि ये जो आवागमन पुल के ऊपर से पानी बह रहा है तो? तो इसका कुछ अच्छा से कुछ कार्यवाही किया जाए और रास्ता को अच्छा से बनाया जाए, ताकि आम जनता को आने जाने में सुविधा हो। जी सर, धन्यवाद।